जय जोहार संगवारी हो, यूट्यूब चैनल छत्तीसगढ़ उत्सव ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो अउ बेल आइकन के बटन ला दबाए बर झन भूलो। धन्यवाद। जय जोहार, जय भारत, जय छत्तीसगढ़। से बोल दुर्गा मैया की जय। जन्म से संस्कार ओकर साधु के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती बड़े जान साधु बनिस गोरखनाथ। हाँ, गोरख गोबरंढल पैदा ले हे, कोनो माता गर्भ से पैदा नहीं ली। अउ भभूत ल खातिस तब ओकर गर्भ से आतिस, गोबरंढम फेंक दिस तब गोबरंढल निकल गे लइका। इसे देने वाला दे हे भगवान ह, ते ओला स्वीकार नहीं करबे ते लोग का करी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कई कथा हे इसने। कौरव मन, कुंती तो वह मांस के लोथड़ा होय रहिस, मांस के फुटबॉल। गांव सनसनी फैल गे, का होइस या बाबू या नोनी कथे, कहाँ कोई नहीं, वो तो फुटबॉल होय हे। हे नहीं, मांस के लोथड़ा फुटबॉल गा, मांस के। अई बाबू होइस तो नोनी होइस, अब एको कनी गर्भवती थोरे वो, 12 साल। एको कनी भाग ले देव, कहाँ कहाँ हमला केछुआ जार हो गे। 12-12 साल ले गर्भवती एको कनी। अउ होबे करी तब बाबू अइसना नोनी हे, अइसा काय हे? मांस के लोथड़ा। गांव पूछे लग गे, 12-12 साल ले गर्भवती रहिस बहिनी। अउ वही त काय हे, बाबू अई दू नोनी अइसे कथे। कहीं च नहीं आ हे, न बाबू अइसना नोनी, त काय हे कथे, फुटबॉल होइसे। मांस के लोथड़ा। व्यास नारायण ल बोलइस, कइसे करबो महाराज? कथे, एक काम करो, एला 100 टुकड़ा काट देव कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पुरोचन नाम के पंडित धरिस तलवार, ओला गोंदिस गा, त 100 टुकड़ा काट दे, उपरहा मत काटबे कि। वो एक घाव काटिस ते दू टुकड़ा हो गे। एक, दू, तीन का 100 घाव काट दिस, 101 ठन टुकड़ा हो गे। 101 टुकड़ा, अउ 100 ठन करबे के हा, एक ठन उपरहा होई तेला, मोला गारी दिही व्यास नारायण कहिके, एक ठन मांस के लोथड़ा जेब में भर दिस। पंडित ह मोला गारी दिही कहिके, अउ जेब में धरे हे, अउ उहाँ पूछिस गा व्यास नारायण ल, महाराज, ये 100 टुकड़ा मांस ल कइसे करबे गा? कथे, पगही नानो पगही, अउ घृत ले आओ, घीव। हाँ, एमे मंत्र अभिमंत्रित करके डालबो, अउ 10 महीना गर्भ म रथे, ततकी जुवार ले एला राखबो, तहन का बनही? कथे, लइका बनही किहिस नी। ई हंडिया म का कथे, हाँ? मंत्र अभिमंत्रित करबो, तहन लइका बनही किहिस नी। वो जेब में धरी तेल निकाल दिसे, बाबा, हमर बंगाली में लइका बन जाही। तब महात्मा कहे लगे, एला कइसे राखे? कथे, एक ठन उपरहा हो गे रिहिस महाराज। हे नी, तब उही हा दुसाला बनिस लड़की, 100 झन 100 भाई कौरव, अब एक ठन ल पुरोचन लुका के राखे रिहिस, ते ह कन्या बन गे, ओकर नाम दुसाला। किसे? त हंडिया ल निकलिस नी, किसे? अइसे अइसे होय वो, भगवान के अब्बड़ कृपा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात। तइसने वो गोबरंढल गोरखनाथ के जनम हो। वो, हाँ, मछंदर नाथ अउ गोरखनाथ दोनों ऊंचे पहुंचे लगे। कहाँ? सियालकोट नगरी, संखपति के राज में आथे गोरखनाथ अउ ओकर चेला, हे नी? हाँ, मछंदर नाथ अउ गोरखनाथ दोनों पहुंचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। गुरु ला हे कहि सुनिस तब तो चरणारविंद ला निवेदन करे लगे, आओ, आओ गुरुजी। संखपति राजा अम्बादे रानी मन क्रम वचन से भगवान के आराधना करत हे गुरु के। गुरुजी कहे लगे, महाराज, जीवन में एक ठन दुख हे। कहे लगे, रानी, भगवान के कृपा होई, शिव जी के आराधना करो, विश्वनाथ के आराधना करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर रद्दा बताथे अउ करना नहीं करना हमर मन के काम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव में अभिषेक कर, अउ शिव जी में अभिषेक करबे त कते शिवलिंग? शक्ति शिवलिंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबो शिवलिंग ह शक्ति शिवलिंग नहीं होय। कइसे? एक ठन विष्णु शिवलिंग होथे, जे जमीन से अद्धर रथे। ओकर जलहली जमीन से ऊपर हे, हे नी, तरी डहर अउ डमरू असन बने हे, अउ जलहली ऊपर में हे, अउ शिवलिंग ऊपर में हे ना, वो विष्णु शिवलिंग। शक्ति शिवलिंग कते ल कथे, जे जमीन से लगेच रथे, वो तरी डहर अउ कोई आकारे नहीं रहा, केवल जलहली अउ ऊपर में शिवलिंग हे। काशी विश्वनाथ हा शक्ति शिवलिंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तरी डहर अउ डमरू असन थोरे बने हे भाई। त डमरू असन से ऊपर ऐसे बने रथे ना, वो विष्णु शिवलिंग अउ शक्ति शिवलिंग जे जमीन से लगे हे, ऊपर नहीं हो, वो जलहली हे, है ना? ओकर अलग-अलग महत्व हे, अउ अलग-अलग महीना में जल रुकोबे नहीं, त अलग-अलग महत्व हे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, 12 महीना जल रुकोथस अलग बात हे, लेकिन एक-एक महीना के महत्व अलग-अलग हे। जेठ बैसाख में ते हा, है नहीं? अच्छा, जेठ बैसाख लगे अउ शिव जी में जल रुकोबे नहीं, त रोग के निवारण होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सावन में जल रुकोबे नहीं, त सुंदर पति मिलथे, सुंदर पत्नी मिलही सावन के बाद। हाँ, सावन में पूजा करी, सावन सोमवारी उपासना रही नहीं, कही जा रे तोला सुंदर छोकरा मिले, कही आदमी दूसरा वो नहीं सोचे। कइसे? जेठ बैसाख में जल रुकोबे, त रोग के निवारण होही। कइसे? अइसने अलग-अलग महीना में शिव जी में अभिषेक करबे, तेकर अलग-अलग, हाँ, पुण्य मिलथे। अभी 5 हफ्ता ले तुमन पशुपतिनाथ के यात्रा करत हव। हाँ, हमर जीवन में कलेश मत रहे महाराज, पशु वृत्ति रहे ते सब खतम हो जा। रात दिन मन मउहा पीथे, भका भक देथे दई। कइसे? त पशु वृत्ति समाप्त हो जाए, एकर सेती पशुपतिनाथ के यात्रा करत हव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जल अभिषेक करबे दूध, अउ जलहली से दूध निकलही ना रानी, उही ल तोला ग्रहण करना हे। शिव जी कृपा होही त सुंदर पुत्र प्राप्त होही। शक्ति शिवलिंग भाई, ओमे शिव जी अउ पार्वती हे, अउ दूसरा के निवास नहीं। अउ विष्णु शिवलिंग में तरी डहर ब्रह्मा अउ विष्णु रथे, ऊपर में शक्ति अउ सब ले ऊपर में शिवलिंग, त ओमे सबो देवता के पूजा होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये शक्ति शिवलिंग में केवल शिव जी अउ पार्वती। हाँ, ओमे मन इच्छा, बाल बच्चा के इच्छा पूर्ण होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त उही, हाँ, दूध अभिषेक करबे, अउ जो जलहली से दूध प्राप्त होही ना, उही ल पान करबे, भगवान के दया होही, तो पुत्र प्राप्त होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बता दी संवादे रानी बना श्रद्धा विश्वास से विश्वनाथ के आराधना करे हे, उही, हाँ, दूध ल ग्रहण करिस गा, अभिषेक करे हे तेला। भोलेनाथ, तोर कृपा से मोर पुत्र प्राप्ति हो जाए। चौथा पना लगे हे ना, राजा के चुंदी पाक गे, शंखपति, अंबादे रानी, लेकिन भगवान के दया देखो, अंबादे रानी गर्भ रुक गे भगवान के कृपा से। हाँ। कृपा बरसात हो गे भगवान कृपा से। रानी जी, अरे गर्भवती जी होती है। भगवान कृपा से रानी जी गर्भवती जी होते हैं। अजी एक दिन बीते, दो दिन बीते, एक दिन बीते, दो दिन बीते, अरे 10 महीना वो बीते हैं। भगवान कृपा से वो रानी जी गर्भवती जी होते हैं। तुम स्वामी हो हमारे, हम दास हैं तुम्हारे। तुम स्वामी हो हमारे, हम दास हैं तुम्हारे। हम पे दया करो, हम पे कृपा करो। तुम हम पे दया करो, हम पे कृपा करो। तुम स्वामी हो हमारे, हम दास हैं तुम्हारे। तुम स्वामी हो हमारे, हम दास हैं तुम्हारे। हम पे दया करो, हम पे कृपा करो। हम पे दया करो, हम पे कृपा करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर 10 महीना में सुंदर पुत्र प्रदान होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार गोरा नारक बाला, चारों ओर सा छा गे, शंखपति राजा के मन आनंद हो गे। हे भगवान, गुरु कृपा से, भोलेनाथ के दया से पुत्र पदार्पण हो हे, है नी? गुरु चरण में लइका राखे हे। कहे लगे गुरुजी, एकर नामकरण, कहे लगे राजन, शिव जी के आराधना करे, भगवान तोर इच्छा पूर्ण कर दी, है नी? पूर्ण करिस एकर सेती ये लइका के नाम, अइसे वो पानी वाला अंते टारो कथे, है नी? ध्यान अंते मत रहा, मैं देखथों तेला नहीं छोड़ों। एकर नाम जी पूरन होही। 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 दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। शिवा नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम पूरन मल होही। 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 ये लइका के नाम पूरनमल होही, पूरनमल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नाम होगे पूरनमल। लइका आठे पाठे बाढ़त हे, राजा बाढ़े जी। हाँ, गोरा नारा लइका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता पिता का आज्ञाकारी अउ बाढ़िस 7 बरस होइस तब कहे लगे, हाँ रानी, गुरु आश्रम जाना पड़ही, अब बिना गुरु के सानिध्य म नी जाही, त राजकाज ला कइसे संभालही हमर बाप? तब तो रोए लग गे, कहाँ भर्ती करहूँ? कथे विश्वनाथ के देन हे, अउ काशी विश्वविद्यालय म भर्ती करहूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे कृपा हे, त लइका ऊंचे पढ़े, काशी विश्वविद्यालय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूरनमल ला देख के रात भर महतारी रोए लग गे, बेटा, काली ते चल देबे लाला। अउ पहिली के पढ़ाई अइसे हे, एक घांव भर्ती होगे, त तोर कॉलेज मालेज होय बिना नी आते। ये थोरे 10 बजे जाबे अउ 12 बजे फेर आबे। आजकल तो लइका मन ब्लैकमेल करे सीख गे। वो बस्ता ला धरही अउ दई कथे, "दे न वो पइसा," कही। "नहीं रे, तोर ददा वहाँ बारी डहर गे।" "दे न वो," कथे, "ले 12 बजे आ जाबे बेटा।" वो भुलाही कबे नी भुला। वो कतका जुवान इक्की घंटी परे कहि को देखत हे। अउ फेर आ जाही वो। "कइसे आ गे रे?" कथे, "पइसा देबे दे, तोर ददा तो नी आय बे, नी देबे त रहन दे बस्ता ला," कही। हैं? अइसे लइका मन आजकल सीख गे, जे घेरी बेरी हो पइसा बर रही ते पढ़ही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? अब पहिली गुरु माता मन हर, जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। लइका कर गलत बोलो मत, न गलत आचरण करो मत। जइसे लइका देखथे तइसे ओकर चरित्र में उतरथे। एक झन उसने माता रहा, माता, ओकर नानचन लइका, वो समूह में जुड़े रहे गा, समूह, तुंहर गाँव में नहीं हवे ना? वो जब ले समूह जुड़े हे, हमर ददा मन ला सजा हो गे गा। हव, ले न वो चाय बना, वो मीटिंग हे ते हा, मैं अध्यक्ष हंव, सब झन चल दे। ते चाय ल बना, पी अउ मर, घर में रहे रहो, मीटिंग जही वो। बनिहार नी मिले जी हमर दहा, चल न बहिनी, आज एक बार मैं नी जांव बहिनी, मैं सचिव बने होते, पइसा निकाले जात। अउ अनार क्या नी जान कइसे मेकअप करही, ते शिक्षा कर्मी के मैडम फेल हे, मैं बता दे। हमर गाँव वो तुमन ल नी कहंव दाई हो, इहाँ सब पढ़े हे। त गा, ले बहिनी पेट्रोल भर दे कबा, मैं नी जानंव बहिनी, चपरासी ल भरवात हों ते ह। अउ ओकर मेकअप ला देखबे नी, कैशियर ला जा। त गा उसने समूह में जुड़े रहे एक झन माता, ओकर नानचन लइका, अउ मीटिंग लेगिस गा लइका, अउ लइका लेगिस त हफ्ता पइसा जमा करत, दुए झन के जमा करिस हे, वो टूरा कहे लग गे गा लइका, "मम्मी," कथे, "काय?" "इक्की।" नानचन लइका नी होथे वो। ले बेटा, कहि चल लेगिस, अब इक्की करवाइस, दुए झन के जमा करिस हे, वो टूरा फेर किहिस गा, "मम्मी," कथे, "काय?" "इक्की।" एक घांव नी करथे तो कहा घेरी बेरी, चल, फेर लगिस केचकात। फेर इक्की करवाइस, फेर आइस, दुए झन के जमा करे हे, वो टूरा फेर किहिस गा, "मम्मी," कथे, "काय?" "इक्की।" घुसिया गे, कथे, "कहाँ, कहाँ दोकहा ल लान डारे हंव," कहे। चल, कहि लेगिस, समूह वाली मन घुसिया गे। ये काबर लाने होही अपन लइका ला? इक्की चिक्की कथे तेला। हमर मीटिंग नी बनत हे किहिस गा। अउ उसने किहिस त कनौट नी लागिस हो। अपन के लइका कइसनो रहे, दूसरा बोलथे त अच्छा नी लागे। हाँ, घर में महतारी कहे लगे, "ये बेटा," कथे, "काय मम्मी?" "इक्की लागी त इक्की जाहूं कहि झन कबे रे।" "त का कहूं मम्मी?" "गाना गाहूं कहि कबे।" तहन मैं जानदार हूं कहात, ओकर दई सिखोथे वो लइका ल। "गाना गाहूं कहि कबे, तहन मैं जानदार हूं।" "हव मम्मी," किहिस गा। बिहान दिन फेर मीटिंग गिस, हफ्ता पइसा जमा करत हे, एक्के कनी होइस तहन वो टूरा कहे लग गे, "मम्मी," कथे, "काय?" "गाना गाबो," अइसे किहिस गा। अब ले चल बेटा कहिके लेगिस, समूह वाली मन कथे, "ई कन्नी गातिस हे, हमन सुनते, वो का गाना हे ते थोरे जानत हस, वो तो कोड वर्ड वाला गाना।" लइका के आदत पर गे ददा, इक्की लागे तेला गाना गाबो कहा। अब तीजा चल दिस, तीजा, मुड़ी ला डोलावो, लुगरा ल कइसे मोटरा के लानथे। अब सब तो तीजा जाथे। अब तीजा जाबे त छोटे लइका ल लेगथे नी, अउ लइका ल धर के गिस गा, त ओकर नाना ल देख डारिस। "नाना जी," कथे, "आ भइया, आ, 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 आ।" नड्डा बिस्कुट खवइस, लइका खुश, खाय ल पाथे ते ओधियाथे लइका मन, हे नी? हाँ। रात होइस तहन वो लइका कहे लगे ओकर नाना ला, "नाना," कथे, "काय?" "मैं तोर संग सुतहूं भई," किहिस गा। ओकर नाना कथे, "ले भई सुत जा।" ओकर दई अलग सुत गे, ये गाना गवइया टूरा ओकर नाना संग सुत गे। आधा रात होइस तहन रटपटाक उठ गे ददा टूरा हा। उठाइस ओकर नाना ला, "ये नाना, ये नाना।" डोकरा के नींद परे हे जी, अउ नाक बाजत हे डोकरा के, घटारा भरा, घटा, अपन नाक बाजथे छोकरा मन के, ये मन सब गारी देथे। हाँ, कई झन ल केचक देथे, "चनी सुतस, घटार घटार करत हस, कमा धमार बदई एकर घटारा फरारा मरत हे।" कई झन तो एकर नाक में पोनी ल गोंद तो रे कथे। अउ पोनी ल गोंजबे त कति सांस लिही, वो मर हट जाही ते। कइसे? हाँ, डोकरा मन के अउ जादा बात हे, काबर घोला जा रहिथे नाक। हाँ, उंकरे पल्ला भागथे, घटारारा भरर कहे। अउ जवनहा मन के अटकथे। अइसे करे उंकर, काबर उंकर में कार्बन आ जाथे, जवनहा मन। अउ तुमन झन हाँसो, तुहरो नाक बात। हमीच मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इंकर मन के डबल पॉइंट। माता मन के दू किसम के बात। पहला नंबर के कइसे बाजही माता मन के ह? सिनीपिटी, सिनीपिटी कहिता गा। अउ दूसरा नंबर के संगीन हे, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथ दे महू त कति ल हवा जाही। ठेकान नइ जाथे। वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे। हमर हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी। डोकरा सुते हे, ये टूरा उठाय लग गे गा। ये नाना, ये नाना कथे, अरे, काय रे? गाना गाबो। आधा रात के गाना गाबे डोकरा, सब झन सुते परे हे। जा सुत के चपक के सुता दिस गा। वो का जाने वो फिल्मी गाना ल गाही कि सोई। वो तो दूसरा वाला गाना हे। चपक के सुता दिस, इकी लागी ते सुतही जी। नी सकी टूरा ह गा। फेर उठ के रटपटा के, फेर हलइस। ये नाना, ये नाना कथे, अरे, कहाँ कहाँ मोर संग सुत गे? काय रे? गाना गाबो। त अभी सब झन सुते परे, बेटा बिहनिया नी गाबे रे। अब्बड़ जोर से गवासी लागत हे अउ। अइसे कहे लइका, जा सुत के चपक के फेर सुता दिस गा। वो काला सुते, त गा नी सकी टूरा ह गा। फेर उठ गे, फेर हलइस। ये नाना, ये नाना, डोकरा घुसिया गे। ये कहाँ कहाँ डोकरा ल सुता डारे मोर संग। रटपटा के उठ गे डोकरा, आँखी मुंदा हे। काय रे? गाना गाबो। त बिहनिया नी गाबे जी, अभी सब झन सुते परे हे अउ। अब्बड़ जोर से गवासी लागत हे अउ। इच कर गाबे रे। अभीच गाबे रे। ले त मोर कान में फुसुर फुसुर गा किहिस गा। वो लइका ला जोर से लागत रहे दादा। ये का हे? कथे, ये तो गाना हे। कोन बताइस रे? हमर मम्मी उसने ज्ञान में आगी लग जाय किहिस हे। तब आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, जय हो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। बुरी आदत सुधार के रखना हे। लइका कर गलत बोलो मत, न गलत आचरण करो मत। जइसे लइका देखथे, तइसने ओकर चरित्र बनथे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूरन मल ला काशी विश्वविद्यालय में भर्ती करे बर, हाँ, शंखपति राजा सोचिस, माता, लइका सुते हे तेला रात भर देख देख के रोए लग गे, बेटा, ते काली चल देबे रे, हे नी? तोला देखे बिना मैं कइसे रहूं बेटा, हे नी? बिदा करे लग गे पूरन मल ला, रोए लग गे माता, हे नी? जा बेटा, मोर नाम ला रोशन करबे, सुंदर पढ़बे लिखबे बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मेरे राज दुलारे आजा, मेरे आंखों के तारे आजा। मेरे राज दुलारे आजा, मेरे आंखों के तारे आजा। तुम्हें ढूंढूं मैं कहाँ, तुझे ढूंढूं मैं कहाँ, मेरे आंखों के तारे आजा, मेरे प्राण आधारे आजा। तुम्हें ढूंढूं मैं कहाँ, तुम मिलोगे कहाँ, मेरे प्राण आधारे आजा। जा बेटा, नाम ल रोशन करबे पूरन मल, कहिके माता पिता आशीर्वाद देथे। अउ काशी विश्वविद्यालय में भर्ती करे बर भेज दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता खाना पीना त्याग दे हे पुत्र वियोग में। एक तो चौथा पन म पुत्र मिले हे अउ पुत्र वियोग होगे ना, तब माता खाना पीना छोड़ दे हे। शंखपति कथे, रानी, अरे बेटा गुरु कर नी जाही, ज्ञानवान कइसे होही वो? ते जइसे माता तइसे महूं पिता हों का? कइसे? अउ फिकर मत कर, गुरु माता पिता होथे, हमर ले जादा जिम्मेदारी गुरु के होथे। हाँ, हमर लइका के अब्बड़ देखभाल करे, हे नी? अब भगवान शिव जी के कृपा हे, अतका दिन ले हमर पुत्र नी आत रहिसे, अब उही शिव जी के देन हे, अब ओकरे कर भेजे बर हमन ला दुख होही त फेर कइसे बने? कई प्रकार के ढाढ़स बंधाइस ना, तब, हाँ, अम्बादे रानी, हाँ, के मन से वो बात दुख हटत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।